खिड़की एकासे रई, ओ माय गॉड, इदिन एरा। ओह। इस्ते कुना एक अटी खाली आगे केरके, ना केरके तेल बीसा। ठीक रई, और इस्ते कुना एकासे रई एरा। करो कि फांसी तो चिआम लगियर और अदित भी हेवी और दर्दनाक मौत चिअना रआ लगिया। होले अबड़ारिन आ मइते कुना किय्या तुक्का चिआ लगियर। और अबड़ार कुक्कु गुट्ठी ओटरा के ललिया, लद्दी पुट्टा गुट्ठी उरखा के ललिया। होले फिर अबड़ार गही बॉडीन किंको गुट्ठी, माने जानवर गुट्ठी, ओड़ा गुट्ठी बरअर की अदिन मोख़ा चिआ लगिया। अब गुचा अस्ती कुना एन काला कि एद्दन पुथिन पढ़चका रहचकन अद सच में रियल रई का मल्ला। जोहार होरमारिन, नीम इसन एरा सका लक्करदर, एम रोहतास किला नू बरचका रअदम अक्कुन। और इसन बेद्दर दव दव, एकदम रूम गुट्ठी ख़क्खराली, बहुत दव दव एड़पा रई। और अक्कुन इस्ता जो किला रई, मा ढहरका रई अक्कुन, बेद्दर दव ले रई। अक्कु गुचा नीम एरा इतरा, इतरा नीम मझी नू एरा सका लक्करदर, एका बेसे। तो एम बरचका रअदम इसन रोहतासगढ़ किला। हाँ, तो दव पैरी होरमारिन और ओंगोन एरा ओंगोर करदर, एम कुद्दा काला हेलरकर रअदम। अक्कुन एका तरा चंदो बीड़ी उरखला हेलरकी रई, अतरा अक्कुन एम कुद्दा काला हेलरकर रअदम, एरा ओंगदर होरमा स्टूडेंट रअनर अक्कुन। असन एम आ एड़पा नू रुकुचका रहचकम माखा बेरी। और ई बग्गे बग्गे रअनर एरा ओंगदर। हेलो। दव पैरी होरमारिन। पैरी ता स्टार्ट मंजा केरा। हेलो। सर। हाय। पैरी सर। दव पैरी, दव पैरी। दव पैरी, दव पैरी। हाय। Good morning, good morning. Hi sir. हाय। अरे छोटू सर ऑल्सो कमिंग। दव पैरी, दव पैरी। हेलो। हाय। दव पैरी। दव पैरी। दव पैरी। Good morning sir. Good morning, good morning. दव पैरी सर। दव पैरी। तो एरा ओंगोर करदर, इत्ता ते बड़ा हेलरकदम अत्रा एम्है गाड़ी गुट्ठी इज्जकी रई। दव पैरी बा। दव पैरी, दव पैरी। दव पैरी। दव पैरी। हाँ, बरो। हाँ, बरो, बरो, बरो। हमरा लगदय नीन एकासे रई, दव पैरी। दव पैरी। बरा। होरमारिन जय धरम। जय धरम, जय धरम। ये तो एरा ओंगोर करदर अत्रा एम्है गाड़ी रई, और अस्ते कुना एम अक्कुन काला हेलरकदम, बीड़ी उरखना एरा काला लगदत बा? हैं? अक्कुन तो एम्है ढेर बग्गे टीम रई, अक्कुन और ओन्टा टीम आगे, आगे कटिया केरकी रई, अबड़न भेदोत, अक्कुन स्टूडेंट रई रहचकम। चौरासन। चौरासन गुसन। इद्दिन एरा बरआ लगदम। एकते एकते बरआ लगनर भाई। पैदल कर कर नहीं। एका एका जते बरादर। गुमला जिला। अच्छा, लगे दव दव। हाँ, तो अत्रा में संगे कर कर। ये डहरे डहरे काना रे? हाँ। एकदम अटको। अटको ना? ठीक। हाँ, ये जो, ये सीधे कालो असन किला असन प्रोग्राम बना लीजिए। सीधे एक ना, सीधे एकदम डहरे डहरे असन। रुका, रुका नहीं, फिर आगे के काम। सासाराम। एकासे इदिन हेद्दे। इन पखला रई खाली। और एम काला हेलरकदम फिर नेक्स्ट। एरा ओंगदर एम पैरी ती चोआ गे इसानुम एरा बरआ गे चोआ लक्कम। अरा अक्कुन अंड़सने वाला रअदम। तो बीड़ी उरखा लगी। और एम काला हेलरकदम। और कुबी हूँ एरा ओंगदर ढेर कोहाँ एथरा लगी। अक्कुन हेद्दे काला का और बढ़िया से एकदम ओन्टा ओन्टा। तो वीडियो नू बनचका रआ। अरे परमेश्वर दस इतरा बड़ा आलस एरा लेट से। हैं? अरे बाप रे। और हेद्दे बरते बरआलदम। एरा ओंगदर। एकासे किला कमचका रई पहिले ता, एड़पा गुट्ठी, भवन गुट्ठी। और तो ढेर बग्गे आलर रअनर। इतरा ओन्टा गाड़ी बरचकी रई। और एम भी इतरा ढेर बग्गे आलर कुद्दा लगनर। और एम अक्कुन अचुन्दी नू बरगने वाला रअदम। सबसे पहली नंबर नू का सर। और एदोम गुचा। और हेद्दे अंड़सकम केरकम। फाइनली गाइस, हम लोग पहुंच चुके हैं। आज की मिशन complete. Now we are starting. Phone पे पेमेंट भी नना सकदर दान। का सर? डिजिटल जमाना। इसन अक्कुन अरगना रई, चप्पल खुल्ला खुल्ला। बे अरगना रई और एन्नेम भी अरगा सकदर। का सर? हाँ, हाय। अरे एरा ओंगर कदर, एम भी अरगर करदम। या। और फिर एम्है और टीम अतरा ती बरते रअनर। अक्कुन अजु कुके रअनर जे बहुत तेजी रअनर, बरते रअनर। अरे एम किला गे हुरमी ती चुन्दिन अरगालदम, मेच्छान अरगालदम। जे कि किय्या ती एदआ लक्कन एन ढेर बग्गे मेच्छा रहचा। आदिम इसन अक्कुन मइय्याँ एम अरगा लगदम। अड़ते अड़ते हड़दना रेखा लग्गा लगी। हुरमी ती मेच्छा इदी भर की लग्गा लगी। ए अंदाजी गिन दे। 77। केरकम, केरकम। एरा ओंगदर इस्ते कुना सगरो। किय्या इस्ते कुना मल एरा ओंगोर। अन्ने बेसे रई। अरे, मैं मगर पहले में से चिल बरच करना। और इतरा मंदिर रई, एरा ओंगदर। हुरमी ती चुन्दिन एम अरगदम अक्कुन। और किय्या तल्ले जब वीडियो एदआ लक्कन तो ई चुन्दी दिम रहचा। जे कि इसन अक्कुन एम लास्ट नू बरच करदम। अरे, प्रकाश सर भेंटारस करसी। इधर प्रकाश सर, एकासे? हाँ। खड़े, खड़े। खड़े, खड़े। दपैरी। दपैरी। ठीक रई? एरा ओंगर कदर एम्है सर गुट्ठिन इतरा रअनर। हाँ, छोटू सर, इसन बरआ गे बग्गे हार्ड वर्क नंजकदत का? असन एरा सर, बंदरा रई। है? असन सर। अरे, बंदरा सर। अद्दा, अद्दा असन ढेरे बग्गे एरा। अरे। एरा लगी नमन बा। बंदरा ने एदाक प्रयास नंदन, एद्दे एथरा लगी सर। मोबाइल नू एथरा लगी दंगत। हाँ सर। हाँ। असन कालो रुकमर असन, असन। कुहासा मल रुमला तब तो। अकस का? आइया? हाँ। पता मला, मेन्ना लगी। आदा। असन मला। हाँ? हाँ, और ओन्टा असन भी किला रई, एरा ओंगेर कदर अदस। एन एदनक प्रयास नहर कदर। फिर असन अक्कुन कालस एकदम कुद्दा तब एदो मेरा ढेरे गेच्छा रई। का? और इसन सनसेट एरा बरचका रहचकम। म सनराइज भाई, सनसेट बअदन। सनराइज एरा बरचका रहचकम इसन। और एम ईरकम चिकम, और इद एकासे बनचकी रई एरा ओंगेर कदर स्ट्रक्चर। एन्ने रई। ए चौरी भौरी ती एद्दन बरित्रा, चौरी भौरी ती। बरा राकेश सर नाम फोटो खिचना तो। कमार कदन सर निंगन सर, सन पेत्रो सर, सर। राशि धाम भगत। इतरा परमेश्वर दस रअदस। और इतरा एम भी रअदम, एन्ने। हाय। ठीक रई बराल। गुचा। परमेश्वर दा, गुचा। अब एम कालर कदम किय्या। एरा ओंगेर कदर। मइय्याँ ती कालर कदम किय्या। इसन एरा ओंगदर नेखय सन्नी गाड़ी रई, अबड़ा सन्नी गाड़ी नू बरओर, जैसे बोलेरो नू, तो पूरा रोहतासगढ़ बढ़िया से कुद्दर का गाड़ी नू, का सर? बग्गे तो इतरा भटंग भुटुंग मना के मा लगो। और जैसे थोड़ा डेंजर डेंजर गाड़ी नू बरचकर, डेंजर डेंजर बअने के मतलब रई का वेरेना और भी सन्नी सन्नी गाड़ी नू बरओर, तबड़न पोल्लोर। हुरमी ती बेस्ट और फेवरेट बोलेरो गाड़ी रई, अइय्या बरअर की आराम से नीम कुद्दा सकदर सगरो। तो नीम बोलेरो गाड़ी नू बरओर होले रोहतासगढ़ नू गाड़ी नू अरका बाकी पूरा बढ़िया से कुद्दा सकदर। छोटू सर, राकेश सर एरा ओंगेर कदर बहुत मस्ती कुजे, संगीता मिस भी का मिस। तो एम पूरा कुद्दकम और कालर कदम इस्ते कुना कुन फिर अपन डेरा जिसका नेम राजकम। तो कुछ आगे तेरो नौर। हाय। एरा हेलरदर एम खंडर कदम अक्कुन, सब्जी, मला? सब्जी खंडर, मुंजे चिच्चर खंडर कनर और इसन एम सरगर कमार करदम खिचड़ी मंडी। राकेश सर। खिचड़ी मंडी कमार करदम एम। आगे सब जगह दम। और इसन एम्है गाड़ी घोड़ा इज्जकी रई, एरा ओंगेर कदर। एरा ओंगदर खिचड़ी असन इड़रा हेलरकी रई, एरा असन कदन हेद्दन में। तेकुनु। इतरो सरसता तले अलुआ मोड़ा कोंडा लगदस। इदा एम्है रूम हिकरकी रई आगे, एरा ओंगा लगदर, एकासे रई, गोडाउन। ई गोडाउन नुम एम रआ हेलरदम, रोहतास गे बरचका रअदम, और इसन एमा गे रआ गे अड्डा हिकरकी रई। फाइनली एम खिचड़ी मंडी ओना हेलरका रअदम। एरा ओंगा हेलरकदर प्रकाश सर और एम्है इदी तरा मंडी रई। हाँ, इदी तरा रअनर एम्है चरगर। इदी एदा तो, एमन एदा मंडी ओना हेलरका रअदम। एंगन एदा अतरा तरा। सर, मंडी में लग रहे। ए छोटू सर, ए छोटू सर। बस इसके बिना गाड़ी में बस मनो। तो एरा सकदर संगी बगारो, एम काला हेलरका रअदम अक्कुन इस्तेकुना रोहतासगढ़ तरा, ठीक रई। तो और आगे वीडियो एदते रओन। तब तक लिए बंचका रआ, एरा ओंगदर होरमर गाड़ी गुट्ठी नू ओक्का हेलरका रअनर। एक बार मइय्याँ तरा ले एद्दन चिदन। एरा ओंगदर होरमर एम काला हेलरका रअदम। एरा ओंगा हेलरकदर। अब इस्तेकुना एम उरखा हेलरका रअदम, मंडी गुट्ठी ओनर की। इदिन ही आ गुट्ठी हेलरकी। जय धर्म। जैसे एरा ओंगदर एम्है गाड़ी रई इदिसन, तो एम्है गाड़ी इसन रई, एम भी काला गे तैयार रअदम। अरे अजय, एदा तेकन एक बार। धरा। अरे एंगन वीडियो कमा। तो एरा ओंगा हेलरकदर एन इसन तरा रअदन, और काला गे तैयार रअदन एम्है गाड़ी रई, और एन काला हेलरकदन ओक्का, और गाड़ी कुछ देर नुम उरखने वाला रई। ठीक मला? आगे तरा ले एदा तो एम्है गाड़ी एक बार। एरा ओंगा हेलरकदर एन इतरा कोरचका रअदन, और आस नना हेलरकदस वीडियो, कैमरामैन दूसरे लगोचका रअदन। अरे बढ़िया से एथरा लगदन, बढ़िया से एरा। फोटो नू। हाँ तो ठीक रई, बढ़िया से एथरा लगदन ते। एक बार एक राउंड की एदा आचा और बरा इसन। हाँ ठीक रई, अब बरा। चल बरा। तो ठीक रई, अब एम काला हेलरका रअदम, एकटी एदा आल कनिंग। दइन। कुछ काम कर कम उल्ला। होरमर इयम रओ। हैं? अक्कुन होरमर इयम प्रोग्राम स्टार्ट। हाँ, इसन। काला हेलरकदम किला कुद्दा। एरा ओंगदर ढेर बग्गे आलर बरचका रअनर। और एम कै बग्गे बरचका रअदम, अदिन भी अक्कुन एदओन संगी बंगारो। एरा ओंगदर भीड़ एदा हेलरका रअदन एन। एम्है टीम। चले गुचा चाड़े चाड़े, छोटू सर। एरा ओंगा हेलरकदर, इबड़ा होरमा ख़द्दर काला लगनर अबड़र, एम्है टीम ता हकनर। हाँ, हाँ, हेलो। एरा ओंगदर एकासे रअनर। इसन मिस गर और स्टूडेंट गर। हाय। होरमा ख़द्दर रअनर इसन। हाय। होरमा काला लगनर एरा ओंगा हेलरकदर। किला कुद्दा। हाय। हाय। Hello, hello. Hello. तो एरा ओंगा हेलरकदर ई भीड़ काला हेलरकी रई और भी इसन ढेर बग्गे रअनर इतरा। बरचका रअनर। और ईद और एम काला हेलरकदम अक्कुन किला कुद्दा और इतरा एरा ओंगर हेलरकदर किला। इसन रात के अनादि मना लगिया बंधन बबस रहचस। अनादि प्रेयर गुट्ठी इसन मंजकी रहचा। इसन एरा ओंगर हेलरकदर संगी बगरो किला एकासे बंचकी रई। अक्कुन इतरा मइय्याँ तरा भी अरगा अरगा एम एदो। बढ़िया ती एरा ओंगर हेलरकदर, एम कोरआ काला हेलरकदम हुरमम किला नू। एम कोरआ हेलरकदम गेट। रोहतासगढ़ किला। इतरा कोरओर दखे और एरा ओंगदर और इतरा रई कोरचका ख़ोख़ा किला। सुषमा और सरस्वती भांडरा नगरी ती। और उल्ला कोरते कोरआ हेलरकदम। ओन्दा बग्गे उल्ला कोरआ ओंगदम, ओन्दा बग्गे। चाड़े चाड़े कोरते कुछ। एका तरा अड्डा रई अतरा तरा। अकिया कसरी अदिन भी एद्दन चिदा। खाली मइय्याँ मइय्याँ। तो इस्ते कुना इतरा काला हेलरकदम एम। किय्या ती मइय्याँ गुट्ठी एदाचर। अरे एम काला हेलरकदम मइय्याँ अक्कुन, एम भी चुंदी तरा कालोम एरा ओंगर। इस्ते कुला मला अतरा तले कोरना रई बाहर करनर। आधा आलर कोरचर केरर इतरा तरले। अरे एम्है फोटो सोटो मना काला हेलरकी तो वीडियो स्टॉप नन्दर। हाँ, इधर से। अक्कुन इतरा, ए, छोटू सर, गुचा अक्कुन एकत्र, एकत्र नीन ईरका दे, इतरा कुद्दा ते मन, होरमन, एक राउंड, नमक सन ओकी टोकी रई, एकदम टेंशन मल्ला होना। एरा ओंगर हेलरकदर आध घंटा की, और एम बरआ हेलरकदम अक्कुन इतरा कुद्दा गे। इसन भी कोरआ चेका। और इतरा एरा ओंगर हेलरकदर एकासे रई। इतरा माखा सगरो आलर रहचर। हम लोग यहाँ पैसा खोतर खोतर के खोज रहे हैं, 5-5 रुपया मिलेगा इस समय तो। इतरा पूज। अब परवीन भगत एदार करदस। एरा ओंगर कदर। अब परवीन एरा गुप्त रास्ता एदार करदस। एरा ओंगर कदर इधर की गुप्त रास्ता। अरे बाबा। अरे हाँ, गुप्त रास्ता के मला? अस्ते कुना फिरत रे। बाउंड्री कला। हम टीम गने बरआर करदम और कुद्दर करदम। एन्दरा की परवीन? हैं? डस्ट। अक्कुन इस्ते कुना के उरखोत होले अत्रा उरखोत कालोत लग्गा लगी। इद एक भौंरी किर्रोत कालोत ना। हाँ, छोटू सर। नम तो एक भौंरी किर्रोत कालोत बा? गुचा। जितना चीज देख सकते हैं, सब यहाँ पखल है, पखल। मतलब, घड़ी लगी है। एरा ओंगर कदर। वाह। जाम लग्गा लगी, आगे होई, पीछू ती मोंदरा एन बोलतो। इद इसन ते मइय्याँ अरगना रई। अरे एम कालर कदम मइय्याँ, अक्कुन असन अड़सुम कालोम एरके, इता तरले मइय्याँ अरगना रई मला। बुझा। मइय्याँ अरगा बरा। अरे एम भी मइय्याँ अरगा का। और परवीन एदार कदस, नमन कुत्तार कदस। ईद एम नाम भी मइय्याँ अरगार कदत केरमे केरमे। एरा ओंगर कदर। और इतरा एरा ओंगदर इस्ते कुना दूसरा रिन भी एरा ओंगदर इस्ते। वाव। इतरा शंकर दस बरआर कदस। ए शंकर दा, हेलो। शंकर दा सर। और इस्ते कुना एरा ओंगदर। बाहरी की सीन एरा ओंगदर। एरा इवंदा कोहाँ कोहाँ खिड़की रई। इत्ता ते बरआर करनर। एरा ओंगदर मीस गुट्ठर। और इत्ता एरा ओंगदर एकासे हन्नी रई। बहुत मस्त लग्गा हेलरकी रई एमा गे। चाड़े चाड़े बरा सर। अरे, इतरा फूल की बनचकी रई। Hello guys, hello. अरे वाह। हद से ज्यादा। और ये मेरा उधर सीढ़ी नारकर खत्म। किला। वाव। हाँ। और अरे नम्है गाड़ी अत्रा इजकी रई बा, अबड़त? अन्नेम लग्गा लगी स्कॉर्पियो बोलो। ये लंबू से जानिए, चलिए आइए, लंबू से हम लोग जानते हैं। का बात है लंबू, बताओ। यहाँ पर आए हम लोग घूमने। नहीं, रुको, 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 एक भी बताना अभी। अभी हम लोग लंबू से पूछेंगे, हम लोग लंबू से जानने का प्रयास करेंगे कि लंबू को कैसा लग रहा है यहाँ पर। हम लोग का हॉस्टल का सबसे लंबा लड़का है। हाँ, तो लंबू, पहले अपना इंट्रोडक्शन दो। हाँ, तो मेरा नाम रोहन उराँव। हाँ। बुद्धू लड़कुरिया किसको मेरे लोहरदगा से आए हैं, स्कूल से। तो यहाँ पर आए हैं रोहतास किला, उधर भी गए थे, अभी इधर घूम रहे हैं, इधर देख रहे हैं पूरा है। इधर रहता था महाराज, महाराज उलाम रहता था, वहाँ देखिए राजा वहाँ रहता था। हाँ। वहाँ पर। अभी राजा का बेडरूम को खोजेंगे, राजा रानी। इधर भी है, बहुत चीज है, बहुत बड़ा, बहुत बड़ा जगह में है। अभी हम लोग जाएंगे, रूम वूम दिखाएंगे, महाराज लोग कैसा रहता था, कैसा सोता था, वही दिखाने जाएंगे। तो यहीं पर रुक जाते हैं। चलो। हाँ, राकेश सर, आप कुछ कहना चाहेंगे? अब भगत, सन्नी भगत, आप कुछ कहना चाहेंगे? नहीं? हाँ, तो एम बरचका रअदम इसन रोहतासगढ़ किला कुद्दा गे, और थोड़ा दव लग्गा लगी कुद्दा गे एकदम। नीम भी बरआ ओंगोन कुना? और नीम हूँ बरआ ओंगोन कुना कुद्दा गे। चलेंगे नेदा। और इतरा एन भी रअदन एरा ओंगदर संगी बगरो। बरचका रअदम एकदम एमा गे अक्के दव लग्गा हेलरकी रई और जिया नू खुसमारका भी लग्गा हेलरकी रई कि नम्है रोहतासगढ़ पुरखर गही हके और इसन बरआ ओंगोन खवा और नीम भी कुद्दा अक्के दव लग्गी सुकून बरई। चले। चले ठीक रई, इसन फिर वीडियो स्टॉप नन्दम एम और आगे दोन अत्रा। चले, अबे मेत्ता हेलरकदम और किय्या काला हेलरकदम। और सीढ़ी बड़ी डेंजर रई, नीम भी एरा ओंगदर। खटबस, खटबस, खतरोम कलोम बेसे लग्गी। और एरा ओंगदर जे ओन्दा भी रई, होरमी पत्थल गिरी। है मला? और एमा गे लग्गी का जादे बेड़ा मल खखरा ओंगो। इया कुद्दा गे। इधर ढेरे बग्गे कुत्ते कुत्ते हरदम कलोम बेसे लग्गी। और इतरा छोटू सर गर, राकेश सर गर हूँ बरआ हेलरकनर। हाँ। और इतरा एम भी रअदम। वीडियो का, वीडियो का, वीडियो का, वीडियो का। एन्ने ना कमा वीडियो। और इतरा इबड़र हूँ रअनर एरा ओंगदर। एन्ने ना के, सीधा ना कमा, सीधा ना। हैं? सीधा एन्ने, एन्ने। और चलो ठीक है, थोड़ा सा इबड़र स्टाइल नू बआलनर, तो इबड़र थोड़ा स्टाइल नू कम। तो एरा ओंगदर, निमन जितना एदना प्रयास नना हेलरकदम, उतना एदा हेलरकदम। और इसने मइय्याँ कोंड़ा कोंड़ा नू अरगना वाला कमचका रई एरा लगदम। और इबड़ा नू अरगा भी लगदम। और निमन वीडियो नू एदा हूँ लगदम। ठीक है मला, इसने एरा ओंगदर। एकासे रई। फिर बा। और सर, सर, हेलो। हेलो। हेद्दे कला सर, नीन दुहारी हेद्दे। जैसा कुछ जा रहा है, वैसा सीधा। अच्छा, अच्छा। और बाहरी तरा एरा ओंगदर एकासे भीड़ दिम, भीड़, भीड़ दिम, भीड़ दिम। अन्ने। और हुरमी ती मेच्छा रई आद एरा ओंगदर, अक्कुन अबड़न भी कालोम एम। है कि मला सर? हैं? मझी वाला नू? हाँ। राजा। और एम किय्या भी काला हेलरकदम और धीरे धीरे मनते मनते अइय्या हूँ मइय्याँ हूँ कालो। तो गुचा, ई देखिए, मैं एदचका चिचकम व्यू और पद्दा तरा एकासे रई अदिन भी एदा हेलरकदम एरा ओंगदर। गुचा सर। मेरा सर। वहाँ बेंजा को कहाँ स्टार्ट मंजकी? खड़गाड़ी वाला? खड़गाड़ी वाला स्टार्ट मा मंजकी का? अरगी मना। अब एन किय्या ता हेलरकदन और किय्या ता एदा। Hello, hello. अक्कुन पूजा नन्नर ने किंद्रार, ने किंद्रार। भीड़ एकासे रई एरा ओंगर कदर किला की चारों तरफ। एदना की चूट ननर कदम एम। और गाड़ी एकासे इज्जकी रई खूब धरी एरा ओंगर। इस्ते कुनम तो बहुत बढ़िया नजारा लग्गी एरा गे। हर गाड़ी स्टार्ट मना लगी एरा लदर एकासे तुक्का की स्टार्ट ननर। वाह, आदिवासी जुगाड़, स्कॉर्पियो। वाह, फैंटास्टिक। स्टार्ट मंजा केरा गाड़ी। किन्हीं का मोबाइल होगा, जो व्यक्ति का मोबाइल होगा, उसको पर्चा देंगे और अपना मोबाइल ले लेंगे। अरे लॉन्च भी इस्ते मना हेलरकी रई। अरे इतरा माखा को सगरो आलर बिड्रका रहचर। हाँ, अड्डा मारा चाहूँगे। बाहर दुकान थे। और किला के भितरे आलर की काय बग्गे भीड़ रई एरा ओंगा। होरमर एकदम सरना, होरमर एकदम सरना क्लोथ की संगे एरा। और अत्ता तरले पूजा नना की बरआ हेलरकन एरा ओंगर कदर हड़गड़ी पूजा नना की बरआ हेलरकन। अत्ता तरले हड़गड़ी पूजा नना। अत्ता और इतरा भी एम कुद्दते रअदम, ठीक रई? काम इस पास नहीं। जोहार, जोहार। एदा इसन ऑडियंस ने तेंगे। हाँ। अरु काय? एंगे, अरे, एकत्र हुई कंचकन। जोहार होरमारिन, नीम इसन एरा सका लक्कर रअदर, एम रोहतास किला नू बरचका रअदम अक्कुन। और इसन बेद्दर दव दव, एकदम रूम गुट्ठी ख़क्खराली, बहुत दव दव एड़पा रई। और अक्कुन इस्ता जो किला रई, मा ढहरका रई अक्कुन, बेद्दर दव ले रई। अक्कु गुचा नीम एरा इतरा, इतरा नीम मझी नू एरा सका लक्कर रअदर, एका बेसे रई। और इन्नु अरगार की नीम अगर एरोर होले, मझी ता अतरा एकदम फील्ड तरा एथरा लक्की रई। एम अक्कु मझी ता हन्नी नू अरका लक्कर रअदम। इस्ते ईद मझी और इस्ते एरा सका लक्कर रअदर नीम। पूरा ईद गेट के पास सब खड़ा हो जाए, उत्तर साइड का गेट में। बेद्दर बग्गे आलर ही भीड़ पूरा रई और इसन एमा गे बरआ गे बेद्दर दव लग्गा गी, रीझ लग्गा ली। कुद्दा हूँ पोल्लादम इन्दा बग्गे रई, एकदम बुंगा बुंगा एकदम एरादम एम कि एकतरा एकतरा रई। और इस्ता जो कलाकृति रई एरा ले होआ लग्गा कई दिक्सन पूरा हन्नी बेसे रई, एकदम बारीकी ती कमचका पत्थर नू, हाँ, डिजाइन एकदम। और दव दव डिजाइन इतरा अक्कु गुचा किया एरदत और और 2:45 बजे भी है और सुबह 9:30 बजे भी है। आप लोग ट्रेन वाले इतरा जाय बग्गे नीम एरा ओंगा लक्कर रअदर, जाय बग्गे इतरा बरोर। एरनू निम्है मुंजरा मा मुंजरो। हाँ, मइय्याँ अक्कुन और रई अतरा, तो गुचा अक्कुन मइय्याँ एरदत अतरा अक्कुन। और इतरा मइय्याँ हूँ इतरा एरा सर। बेद्दर दव ले इतरा हूँ कमचका रई और अक्कुन तक आद मला मेटरका। उन्नु कोई डिजाइन कमचका रई। जाय बग्गे एम एरा गे लक्कर रअदम, आद होरमी मुंजराम मा लगी, मुंजरना ही हन्नी दिम मला एकदम अंत दिम मा एथराली। अक्कुन गुचा एरदत। नीम एरा अक्कुन दूसरा दूसरा हन्नी नू एंटर मंजकत नाम अक्कुन। और इसन हूँ एरा एम झारखंड ती इन्दा गे छत अक्कुन बिहार नू बरचकदम एम्है पुरखर ही अड्डा नू एरा गे एका बेसे रई। गुचा इतरा एद्दत नमा गे इतरा हूँ बहुत सुंदर सुंदर हन्नी रई कमचका। जैसा कि नीम एरा सकदर, इसन एंटर नन्नू मइय्याँ एरा ले होआ, कोरचका पड़ते फिर मइय्याँ एरा इतना सुंदर पूरा कमचका रई। और इतरा नीम जाय बग्गे एरोर, इतरा पूरा इदना दव कमचका रई, एकदम बारीकी ती कमचका डिजाइन हिको, मइय्याँ नीम एरा ओंगा लक्कर रअदर। और सिर्फ ओनली एई हन्नी हिके पत्थर मला सर, पत्थर पूरा हन्नी खंडा खंडा गुट्ठी एकदम कमचका रअनर। और इजगुन ती सर, इतरा ती हूँ एग्जिट रई जो कि मेन गेट तरा एथरा लक्की रई। तो गुचा एरदत इतरा। इसन हूँ रूम बेसे रई एकदम बेद्दर दव। और इतरा अक्कुन ईद हिको इस्ते, अगर इस्ते इसन रओम होले इतरा जस्ट इतरा कालोम होले एम्है गे मेन जो चाली रई अतरा एथरो अक्कुन। तो गुचा एरदत। इदिम रहचा मेन हिके ऊ। एस्ता हाँ। मझी नू कोचकस कम अक्कुन। और नीम इतरा एरा ओंगा लक्करदर this side. This side is also so nice। और इतरा नीम एरोर का इतरा अक्कुन कोहाँ बेंजा जो रहचा पूजा नना गुट्ठी के अत्तर ती बरआ लक्करनर। और इतरा ये वाला पूरा परिसर नू इजगुन ती एन्ने बेसे और कै गो कमचका रई इस्ते पूरा, और नू ती हुरमी ती एथरी दव ले। शायद एम्है पुरखर इजगुन ती एरा लक्करनर हूँ क्या? सेना अगर बरआ लक्करनर। निकिम बरआ लगियर ख़ने। और इस्ते एरना बेद्दर दव एकदम हुरमी पूरा गेच्छा गेच्छा तक एथरा लगी। पंडरू और लाल। और इस्ते बेद्दर गेच्छा तक एथरा लगी रई, इदिन हूँ एरा अतरा वो वहाँ पे। अतरा ओन्टा दूसरा किला एथरा लगी रई। एक किला ती अलग। जूम मनो होले शायद एथरो ओदे ओन्टा किला। गुचा अक्कुन एमा गे और एरना रई। तो गुचा। हाँ, गुचा हुरमिन ती मइय्याँ अक्कुन कालोत। Oh, sorry. I disturbed your picture. I also. एका तरती सीढ़ी रहचा, अच्छा, इजगुन ती। इजगुन ती हूँ रई। अक्कुन हुरमिन ती मइय्याँ काला गे एम सीढ़ी ही हन्नी लना गे लक्करदम, अक्कुन एरा। खड़दिया केरा गा मीस एकदम। अक्कुन मइय्याँ काला लक्करदम। गुचा। दव दव सीढ़ी एकदम कट्टर की अक्कुन काला गे लक्करदम एम। ओहो हो। Picture. Here is a picture. Photo session is happening. Photo session मना लगी रई अक्कुन इसन एरा ले। काम is fastly. जोहार, जोहार। एदा इसन ऑडियंस ने तेंगे। हाँ। अरु काय? एंगे, अरे, एकत्र हुई कंचकन। जोहार होरमारिन, नीम इसन एरा सका लक्करदर, एम रोहतास किला नू बरचकरदम अक्कुन। और इसन बेद्दर दव दव, एकदम रूम गुट्ठी ख़क्खराली, बहुत दव दव एड़पा रई। और अक्कुन इस्ता जो किला रई, मा ढहरका रई। काम is fastly. जोहार, जोहार। एदा इसन ऑडियंस ने तेंगे। हाँ। अरु काय? एंगे, अरे, एकत्र हुई कंचकन। जोहार होरमारिन, नीम इसन एरा सका लक्करदर, एम रोहतास किला नू बरचकरदम अक्कुन। और इसन बेद्दर दव दव, एकदम रूम गुट्ठी ख़क्खराली, बहुत दव दव एड़पा रई। और अक्कुन इस्ता जो किला रई, मा ढहरका रई। काम is fastly. जोहार, जोहार। एदा इसन ऑडियंस ने तेंगे। हाँ। अरु काय? एंगे, अरे, एकत्र हुई कंचकन। जोहार होरमारिन, नीम इसन एरा सका लक्करदर, एम रोहतास किला नू बरचकरदम अक्कुन। और इसन बेद्दर दव दव, एकदम रूम गुट्ठी ख़क्खराली, बहुत दव दव एड़पा रई। और अक्कुन इस्ता जो किला रई, मा ढहरका रई अक्कुन, बेद्दर दव ले रई। अक्कु गुचा नीम एरा इतरा, इतरा नीम मझी नू एरा सका लक्करदर, एका बेसे रई। और इन्नु अरगार की नीम अगर एरोर होले, मझी ता अतरा एकदम फील्ड तरा एथरा लगी रई। एम अक्कु मझी ता हन्नी नू अरका लक्करदम। इस्ते ईद मझी और इस्ते एरा सका लक्करदर नीम। पूरा ईद गेट के पास सब खड़ा हो जाए, उत्तर साइड का गेट में। बेद्दर बग्गे आलर ही भीड़ पूरा रई और इसन एमा गे बरआ गे बेद्दर दव लग्गा गी, रीझ लग्गा ली। कुद्दा हूँ पोल्लादम इन्दा बग्गे रई, एकदम बुंगा बुंगा एकदम एरादम एम कि एकतरा एकतरा रई। और इस्ता जो कलाकृति रई एरा ले होआ लग्गा कई दिक्सन पूरा हन्नी बेसे रई, एकदम बारीकी ती कमचका पत्थर नू, हाँ, डिजाइन एकदम। और दौ दौ डिजाइन इतरा। अक्कु गुचा किया एरदत और और 2:45 बजे भी है और सुबह 9:30 बजे भी है। आप लोग ट्रेन वाले इतरा जाय बग्गे नीम एरा ओंगा लक्करदर, जाय बग्गे इतरा बरोर। एरनू निम्है मुंजरा मा मुंजरो। हाँ, मइय्याँ अक्कुन और रई अत्रा, तो गुचा अक्कुन मइय्याँ एरदत अत्रा अक्कुन। और इतरा मइय्याँ हूँ, इतरा एरा सर। बेद्दर दौ ले इतरा हूँ कमचका रई और अक्कुन तक आद मला मेटरका। ओन्नू कोई डिजाइन कमचका रई। जाय बग्गे एम एरा गे लक्करदम आद होरमी मुंजरअम मा लगी, मुंजरना ही हन्नी दिम मला एकदम अंत दिम मा एथराली। अक्कुन गुचा एरदत। नीम एरा अक्कुन दूसरा दूसरा हन्नी नू एंटर मंजकत नाम अक्कुन, और इसन हूँ एरा एम झारखंड ती इवंदा गेच्छा ती अक्कुन बिहार नू बरचकदम एम्है पुरखर ही अड्डा नू एरा गे एकाबेसे रई। गुचा इतरा एद्दत नमा गे इतरा हूँ बहुत सुंदर सुंदर हन्नी रई कमचका। जैसा कि नीम एरा सकदर, इसन एंटर नन्नू मइय्याँ एरा ले होआ कोरचका पड़ते फिर मइय्याँ एरा इतना सुंदर पूरा कमचका रई। और इतरा नीम जाय बग्गे एरोर, इतरा पूरा इदना दौ कमचका रई, एकदम बारीकी ती कमचका डिजाइन हिको, मइय्याँ नीम एरा ओंगा लक्करदर। और सिर्फ ओनली ई हन्नी हिके पत्थर मला सर, पत्थर पूरा हन्नी खंडा गंडा गुट्ठी एकदम कमचका रअनर। और इजगुन ती सर, इतरा ती हूँ एग्जिट रई जो कि मेन गेट तरा एथरा लक्की रई। तो गुचा एरदत इतरा। इसन हूँ रूम बेसे रई एकदम बेद्दर दौ। और इतरा अक्कुन ईद हिको इस्ते, अगर इस्ते इसन रओम होले इतरा जस्ट इतरा कालोम होले एम्है गे मेन जो चाली रई अतरा एथरो अक्कुन। तो गुचा एरदत। इदिम रहचा मेन हिके ऊ। एस्ता हाँ। मझी नू कोचकचकम अक्कुन। और नीम इतरा एरा ओंगा लक्करदर this side. This side is also so nice. और इतरा नीम एरोर का इतरा अक्कुन कोहाँ बेंजा जो रहचा पूजा नना गुट्ठी के अत्तर ते बरआ लक्करनर। और इतरा ये वाला पूरा परिसर नू इजगुन ती एन्ने बेसे और कै गो कमचका रई इस्ते पूरा, नू ती हुरमी ती एथरी दौ ले। शायद एम्है पुरखर इजगुन ती एरा लक्करनर हूँ क्या? सेना अगर बरआ लक्करनर। निकिम बरआ लगियर ख़ने। और इस्ते एरना बेद्दर दौ एकदम हुरमी पूरा गेच्छा गेच्छा तक एथरा लगी। पंडरू और लाल। और इस्ते बेद्दर गेच्छा तक एथरा लक्की रई, इदिन हूँ एरा अतरा वो वहाँ पे। अतरा ओन्टा दूसरा किला एथरा लक्की रई। एक किला ती अलग। जो मनो होले शायद एथरो ओदे ओन्टा किला। गुचा अक्कुन एमा गे और एरना रई। तो गुचा। हाँ, गुचा हुरमिन ती मइय्याँ अक्कुन कालोत। Oh, sorry. I disturbed your picture. I also. एका तरती सीढ़ी रहचा, अच्छा, इजगुन ती। इजगुन ती हूँ रई। अक्कुन हुरमिन ती मइय्याँ काला गे एम सीढ़ी ही हन्नी नना गे लक्करदम, अक्कुन एरा। खड़दिया केरा गा मीस एकदम। अक्कुन मइय्याँ काला लक्करदम। गुचा। दौ दौ सीढ़ी एकदम कट्टर की अक्कुन काला गे लक्करदम एम। ओहो हो। Picture. Here is a picture. Photo session is happening. Photo session मना लक्की रई अक्कुन इसन एरा ले। अक्कु इसन एम्है फोटो सेशन मना लक्का रहचा, मंजा केरा अक्कु। अभी अक्कु एम कालोम होरमन ती मइय्याँ और अजगुन ती एम नमा गे होरमारिन एदादम एम अक्कुन अरगा कालदम मइय्याँ। इस्ता सीढ़ी लक्की रई। एसरना बेसे रई इस्ता, एसरा किरकी रई। और ई गुचा एद्दत नमा गे, निमा गे, निम होरमारिन। इदिम होरमिन ती मइय्याँ हिके। ईद एरा ले होआ, ईद हुरमिन ती मइय्याँ हिको और इस्ते एथरो नमा गे अक्कुन अत्रा दौ ले पूरा सीन अक्कु अत्रा गड़ी गुट्ठी लक्की रई। और इत्रा एरा ले होआ पूरा हुरमी, पूरा किला एथरा लक्की रई, मझहिन ता किला। और इन्नु किनारे किनारे इस्ते अरका ख़ोख़ा निंगा हुरमी तरा एथरो। और अक्कुन गुचा इत्रा हूँ एरा ले होआ, इस्ते हूँ सीन एथरा लक्की रई। इस्ते। नीम एरा सकदर इस्ते पूरा मइय्याँ ती हुरमी तरा एथरा लक्की रई। गेच्छा गेच्छा तक इजगुन ती एथरा लक्की रई। और एम बओन का नीम हूँ इसन बरा और एरा एम्है पुरखर ही अड्डा एका बेसे रहचा। और इत्रा हूँ एरा ले होआ, इजगुन ती एरदत एका बेसे सीन एथरी। साइड होइगा थोड़ा सा। ओ, इजगुन ती हूँ पूरा किला एथरा लक्की रई। इत्रा ती एदा। इत्रा ती इत्रा एदा। बेदर दौ बेसे एथरा लक्की रई इत्रा। इत्रा ती हूँ पूरा किला एथरा लक्की रई, लास्ट तक एथरा लगी। मझी एकदा हिके समझे नू मला बरना। इत्रा हूँ अत्रा हूँ ओन्टा चाली रई, इसन हूँ रई, ओन्टा इत्रा हूँ रई। तीन चार गो चाली रई, मतलब? तीन चार गो चाली रई, समझ नू मला बरना एकदा मझी हिको। नीम हूँ बरा और एरर की तेंगा एकदा मझी चाली हिके, कमेंट नना नीम हूँ। एम्है वीडियो नू के एकदा एम्है मझी ता चाली हिके, क्योंकि इन्नु ते एमा गे पत्ता दिम मा चलरआ ली। हाँ, इत्रा इदिन बआ सकदर। मेन चाली इदिम है। हाँ, मेन चाली इदिम हिके और इजगुन ती पूरा होरमर सिपाहीर शायद रेडी मना लक्कर रअनर हूँ, तो इसन नीम लाइन लग्गा लगियर हूँ। इन्नुम और उरखा लगियर हूँ। जैसे एका अजगुन ती बरआ लक्कर रअनर पूरा एकदम लाइन ती। एन्नेम भेसे शायद एम्है हूँ पुरखर एन्नेम काला लगियर हूँ। अक्कु गुचा इत्रा एददत। इजगुन ती एका बेसे रई। इस्ते हुरमी किला एथरा ली। इस्ते हुरमी किला एथरा काला लगी। आद एका बेसे किला रहचा कि अन्ने खाली पिलर एथरी। शायद असन मइय्याँ कमआ लगियर हूँ, लेकिन कमचर मला। आद खाली असन पिलर पिलर एथरा लक्की रई। अच्छा, एम इजगुन तिम कट्टो नन्नू। आद हिके मझी। और इत्रा एरा, आ वाला किला जो एम एरा लक्का रहचकम अस्ते हूँ पूरा एथरा लक्की रहचा। एम इजगुन नीम फोटो ओन्ना तकरा लक्कम, अजगुन ती हूँ रई बरना ही अड्डा और इसन मस्त मस्त एकदम हन्नी गुट्ठी रई, चाली, उन्नु घासी हूँ रई एकदम इद्दका बेसे। अक्कु गुचा। किया कादत। किया कादत। एन लेबदन चिदन, बहुत बदमाश। हाँ, तो अब किया काला करदम। तो अब एम काला करदम किया। मइय्याँ ते सगरो भी एदचकम चिकम। और फोटो माना तक रआ ओंगकन, लेकिन एन वीडियो कमना के चक्कर नू। तो एका तरा कालालदत नीम? किया तरा अब गुचा? और इसन ओन्टा रई कमरा, रूम। एरा एकासे डिजाइन रई अदिन भी एरा। हाँ। हाँ। और इस्ते कुना छोटे से ना खिड़की रई, एरा ओंगदर इस्ते कुना बाहरी पूरा एथरी काली। अब होरमर किय्या चइल केरकनर तो एम भी अब किय्या कालर कदम, एम्है टीम किय्या चइल केरकी रई। इसन असरा एरा हेलरकर रअनर होरमर। जस्ट बरआलदन, एत्ता लगदन किला ती। बराबर आदे किला है, गेट गुसन रअदन। एरा हेलरकदम। गुचा गुचा मेख़ा लगनर। एका तरले नाम तरले इस्ते भाई। लगी किय्या और कालो तब, मला? हाँ। Let's go. एतना रई मला? मइय्याँ? ओ, इतरा। हाँ, तो इतरा बरआ हेलरकनर माया मैम गर एरा ओंग हेलरकदर। एम्है टीम और बरआ हेलरकनर। एकासे मैम? हाय। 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 एक कम फास्ट। एम्है होरमा टीम बरआ हेलरकनर। हेलो सनी भगत। हाय। अरे चाँड़े चाँड़े बरओ रे। ए, here side. हाय। एम्है पूरा टीम बरआ लगी। हेलो। जोहार। Hello, hello. ते एम किला पूरा कुद्दकम लेचकम और किला ते अब बाहरी काला हेलरकदम, एरा ओंग हेलरकदर। गुचा मिस, नीन एका तरले उरखी रअदी मला? अच्छा, बरआ लगनर सार गर में। हाँ, पहले। अक्कुन हूँ नम्है दिम रई बाय। इतरा तरले रई लग्गा लगी। अरे पुरखर, इदान तंग्है एड़पा नू। बरआलदम सर। नीन दरवाजा जब आत के असन तो मलका नीन। हेलो, सर, brother. Main gate को बंद आके। सर, ऐसा बात है। उड़ीसा प्रदेश से आवाज, जितने भी भाई बहन आए, चाहे मैं टीम फिर ओंगने एकदम बढ़िया से। बाहरी तरह कुद्दा काला हेलरकदम, एरा ओंगलदर इस्ते कुना एम्है टीम स्टार्ट मनी काली। होरमारिन एदा हेलरकदन अक्कुन। जेंदा वे एम्है टीम। बाउंड्री नू। गेट कुसन करम मनते। का लगदम बाउंड्री तरा, विपिन सर? Hello, hi. Hello, hello, hello. Main gate कुसन आदम। हाय। का लगदम फांसी अदे पतरा है नी? हाँ। अच्छा। अबड़र एसकन रअनर? इसका नाम? उरखियर का? हाँ, इस्ते कुन एकासे दुनिया एथरी। दुनिया खतम मंजा केरा। हाँ। बाप रे, बड़ी हेवी लग्गी इस्ते कुना। लास्ट दीवार इस्ते। बस इन्ने गेच्छा। ख़द्दर एकतर रआलर, जल्दी एत्ता। एम चला बरचकम बाउंड्री तरा, सर। अद्दे असन लगी बला दे एड़पा अद्दे। असन हनी, असन सजा चिआ लगियर, ओन्दा गेच्छा कालोत बुझा। हाँ। फांसी एड़पा बा सर। किनारे ने हुमा कालोर, हाँ। ए बार मेन गेट दे, किला इत्तका ए बार मेन गेट दे बाहर है। ठीक है, राकेश सर। छोटका दूरा गुसन। बिपिन सर, कुछ मिस गर हुआ रगनर बर आबड़र भी ध्यान चिके। अरे, ने बर्थडे मनवा लगी भाई। कालर का दमे मकुन फांसी एड़पा। गुचा फांसी एड़पा एदोन। कैमरा मैन भी रअदन। हाँ, तेरा ओंगर कदर एम बाउंड्री की लास्ट दीवार, रोहतासगढ़ की लास्ट दीवार कुद्दर कदम और अत्रा एकासे खाई रई, डेंजर खाई अदिन एरा ओंगर कदर। और होरमा ख़द्दर इतरा बरअर कनर। Sir, India gate. हैं? Where is India Gate? Let's go, India Gate, we'll cross. This type of looking. तो मित्रा एरा करदम, एरा ओंगर करदर। और अक्कुन एम कालर कदम, हैं? अरे हाँ। अरे हाँ। अरे एम अक्कुन कालर कदम इतरा। हैं? फांसी एड़पा कालर कदम, फांसी एड़पा अत्रा एरा ओंगर कदम। हैं? खतरा किरकिर होते एन्दरा। और आ फांसी एड़पा नू, एन पुथिन पढ़चकचकन संगी बगरो कि फांसी तो चिअम लगियर और अदित भी हेवी और दर्दनाक मौत चिअना रआ लगिया। होले अबड़ारिन आ मइते कुना किय्या तुक्का चिआ लगियर। और अबड़ार कुक्कु गुट्ठी ओटरा के लद्दी पुट्टा गुट्ठी उरखा के ललिया। होले फिर अबड़ार गही बॉडीन किंको गुट्ठी, माने जानवर गुट्ठी, ओड़ा गुट्ठी बरअर की अदिन मोख़ा चिआ लगिया। अब गुचा अस्ती कुना एन काला कि एद्दन पुथिन पढ़चकचकन अद सच में रियल रई का मल्ला और अख़ना गे चिहुट नन्दत। गुचा अत्रा एथरा लगे एम काला हर करदम, तम्मर, तम्मर। और ऐसा बिल्डिंग में यहाँ फिर बिल्डिंग। एम फांसी एड़पा अंड़सकम केरका रअदम फाइनली। और इदिन एम एदना ही चिहुट नना रअदम। ईद मला। नो। ई गेट एरा ओंगर कदर। किय्या काला लगी? तब अमच किय्या। किय्या नमक मन लगना। ए, इतरा बरन, इतरा हुतुन ना सदर। Back, back, back turn. Turn back. There side, let's go. मइय्याँ अस्ते अरगो। ओ, इदित तले रई, बरा। फांसी एड़पा। फांसी एड़पा और इस्ते कुन स्टार्ट मनी काली डेंजर जोन। एरा ओंगेर। ए, अमा काला अंदाजी। भास्कर ओं कालो कोई ठिकाना। मा ईद खाली उतर दीवार रई और अइय्या इज्जकी रई, ठीक रई? मतलब ई मोट तक दीवारे में रई बाचका सर। ई दीवार भसकरो काला अतरा गुड़ुम। बरा इतरा तो अम्बा अतरा काला। लेकिन ओन्टा तो मना लग्गो सर एरा। इदी गे अतरा टेढ़ो मन्ना चाहिए रहचा तो इतरा टेढ़ो मंजकी रई का? अरे, एम्है ता आगे मा कालन हरो। Don't go. हाँ, मतलब अतरा हूँ किला रहचा रे, किया अतरा। अतरा मा काला उल्टी तरा, अयो कादर हल इतरम बरा एक बार होरमर इतरा। फिर उसके बाद इतरा चिल काल के फिर दोबारा अमके काला अतरा, का सर? इद इतरा एरा कटी। एरा ओंगेर करदर। हे मित्रा, फांसी एड़पा कुद्दा बरचका रअदम। फांसी एड़पा, खांसी एड़पा मला फांसी एड़पा। हाँ। उधर खाई है, बोले तो। को? ए, एकदम अग्गी तरा अम्बा काला नीम। हाँ, अज्जु अग्गी तरा अमके काला। ए, गुचा मंजा केरा इसन। और इस्ते कुना danger zone, danger zone start money काली। ठीक है ना? Danger looking. तो तल्ले सर गर बरते रअनर। नीचे उतरो, नीचे उतरो, ये वाला रास्ता दिख रहा है। ये भगत आय? इद मल्ली? मल्ली। मा मतलब, इदी के रास्ता एका तरले रई मिस? ओ, इदिसन में स्टॉप रई। हाँ, तो ठीक रई, इसन गुट्ठी एरा। एरा चिल बरचकर। ए, there, don't go. ए, आर इतरा बढ़िया से एरके। गड्डी गुट्ठी रई। डहरी है, डहरी। बालू से ढलाई करता तो। अरे, अरे, एरा ओंगेर एकासे ढालचकर से एरा ओंगेर, पाखल चिआ चिआ ढलाई नंजका ची। पाखला करे ढलाई नंजका रई। इदिन बअनर फांसी एड़पा। और एरा एकासे काला लगनर इबड़ा फांसी एड़पा। मारेंगे तुम लोग को एक। अरे महक रहा है। अरे रास्ते किनारे है, नहीं जाएंगे तो। आप देख लिए? हम नहीं देखे। है? एन्दरा अम्म भी रई, इतरा फांसी एड़पा मा कालोम तो एकासे बढ़िया लगो। तो? आइए, आप लोगों को दिखाते हैं। आराम से, धसल उसल है, वो आसपास आराम से जाएगा। कूदते मत जाना, कूदते मत जाएगा। अरे, यो फांसी एड़पा एरा कालर कदम, एरा ओंगदर एकासे गुप्त, गुप्त तरीका ती रई इबड़ा गुप्त, गुप्त, गुप्त। ठीक रई। हाँ। गुप्त, गुप्त, गुप्त। कसार करनर। एम भी अरगना की प्रयास नहर कदम। चिहुट ननर कदम। अरे बाप रे, डेंजर प्लेस। एरा ओंगदर डेंजर प्लेस। इतरा बरा। Danger place. Oh my God. ए, अम्बा बोंका कुद्दा। डेंजर प्लेस एरा ओंगेर करदर। ए, अंदाजे किनारे तर मल्ला काना और बोंका अम्बा कुद्दा। और इतरा एकासे रई, उइका एन्दरा एन्दरा एरा ओंगदर। एल्चना जैसा लग्गी संगी बगरो, लेकिन तो भी एदना गे चिहुट नना हेलरकदन। एरा होआ इसन। खिड़की एकासे रई, ओ माय गॉड। इदिन एरा। ओह। इस्ते कुना एकटी खाली आगे केरकय, ना केरकय तेल बीसा। ठीक रई? और इस्ते कुना एकासे रई एरा। एरा ओंगर कदर पूरा एल्चना लेखा डहरे लग्गी, बाप रे। ईद लग्गी कि ओक्को कालो बुड़ुंग के तब एन्ने बेसे लग्गी। और इस्ते कुना किय्या डेंजर प्लेस। और निमन तेंगा बेद्दोन संगी बगरो, और एक बार एन रिपीट नना बेद्दोन जे बाचकचकन कत्थन, एन पुथी नू बाचकचकन, ठीक रई? तब इसन का एकासे फांसी एड़पा हिकी और एकासे मला का इसन मतलब नेकआ गे मतलब डेंजर सजा चिअनर आलिया होले अबड़ारिन एन्देर नले इस्ते कुना अबड़ारिन तुक्का चालिया, ठीक रई, किय्या एकदम। कालतर काते काते लड्डी पट्टा अबड़ार की उरखा काला लगिया, होले चील कंढ़र गुट्ठी अबड़ारिन मोख़ा चा लगिया। ठीक रई मला? है, अम्बा काला तो बड़ी डेंजर जगह रई। ठीक? हाँ सर। हाँ। ये पड़ता ही सबसे टॉप जगह रई। हाँ, ई धुरमी तो मेच्छा है कि मला? मैं एरा लगे। मतलब सबसे मेच्छा नू कमचका रहचा। हाँ। अतरा तरला धुम इदी इते हाइट नू कामे लग्गा लगी, मा लग्गा लगी। एरा ओंगर कदर और ईद इस्ते कुना राजी एरना गही नजारा। इबड़ा मइय्याँ तेम तुक्का चा लगियर, मतलब हन्नीरिन, ने गलती नंजकर आलियर अबड़ारिन, तो अबड़ार किय्या लगे, फिर अबड़ारिन चील गुट्ठी मोख़र की, और अबड़ारिन खतम नना चा लगिया, है मला? और मकले फांसी चिआ लगिया। तो एन्ने एन्ने सजा पहले तर चा लगिया, जे कि आलर की रूह कपा काला लगिया, तो दोबारा गलती मा नना बेद्दा लगिया। अन्ने ने हूँ गलती नना मा बेद्दा लगिया। एरा ओंगर कदर, अक्कुन एन मइय्याँ केरका रहचकन तो बड़ी डर लग्गा लगिया। एन थोड़ा किय्या ते थोड़ा दम ख़क्खरी मइय्याँ। यस। ओ माय गॉड, एकासे बारनर, इस्ते कुनम तुक्का चलियर तो आलर गे एन्देर हाल मनो सोचा, इस्ते कुना एमा गे एरर की नजर किंदरारना बेसे लग्गी। ठीक रई मला? हुड़ुम के हुड़मारो कली किला दिमता बोलना। ए रोहन कुजूर, मल्ला हुसन का आवाज मा मेंदरा। और अक्कुन मायम गुट्ठर और त ढेरे बग्गे आलर कुद्दा बरते रअनर इतरा। असन अमा कला। ई भगत। ये कम here, here. Here. Yes, here from only you can. Okay. Here. दरज करा दा। You can look. Danger, danger place. Danger ही मला। बहुत अच्छा है। अरे, पूरा एकदम एल्चना लेखा लगी, नजर किंदराना जैसा बा। Danger place. अन्ने नू बा, एन्देर करे जोड़ा नंजकनर। सोचना ही दरकार है। ऐसा मतलब, मैं कुछ देना। इतरा तरलेम लगा कि रोज कलत लग्गा लगी का? What looking? Deep. हाँ। ए भगत। पूरा अंधार रई। हाँ। गुफा डेंजर जोन। कोचका कर। हाँ। फांसी एड़पा। एन्दरा गुट्ठी उइया लियर? ओ, हाँ। अरे, मतलब, फांसी चालियर, मतलब, हुरमी ती हार्ड सजा चिअना चालियर तो तुक्का चालियर, लेकिन। मतलब, एन्दरा मनी एकदम। अपन अपन गोतर गोतर ओन गुसन जुटनर। और बरअर की इसन जे पथरा रई मला, ये पुरखर की पथरा गड़चका हिको। बरअर की इसन होरमा अपन अपन ग्रुप बाय ग्रुप, हने पुरखर याद नन्ना। तो निमा पैरी तैयार मना गे बाचकन ते उन्दा देरी ननके की एंगा की बात अपन एरा कुद्दा कुद्दा। असन एरा झंडा एरा तो। एका तरह से? ओ। हाँ। इसन अपन अपन गोतर गुसन इजा लगियर, एरा ओंगदर अत्रा रे तिरकी। और तिरकी गोतर, ईद खाखा गोतर, अद बेक। हाँ। काला काला इजा अपन अपन गोतर। हाँ, दिखाएगा वहाँ पे लिखल है। इसन अपन अपन। हाँ। इसन अपन अपन गोतर गुसन इजनर इसन बरा बरा। चलो, चलो, बड़ी हो गया। कहाँ, कुछ? अरे, इसन अपन अपन गोतर गुसन होरमर इजा हरो। होरमर अपन अपन गोतर गुसन इसन इजनर बरअर की। एरा ओंगदर। तो एम रअदम मिंज गोतर। अरे किंडो हकी दा। होरमर अपन अपन गोतर ला कमचका रई। सरनेम। किर्रा लगदम, किर्रा लगदम। हाँ, चाड़े किर्रा, चाड़े किर्रा, इंतजार ननदम एम। और ईद रहचा मिंज। मिंज वाला। मिंज मने इंजो। एन मिंज एकदम भाई। की। तो इतरा भी एम कुद्दर की काला हेलरकर रअदम संगी बगारो। और अब एम्है काना बेड़ा मंजा केरा। अब होरमर इस्ते कुना डहरआ लगदम एड़पा। पूरा टीम एन्ने दा अपन अपन ग्रुप एक्स्ट्रा एक्स्ट्रा मिलरोर, बहुत मजा लग्गी। बेड़ा मल खखरी से, अड्डा मल खखरी नतगा के फोटो गुट्ठी, ओन्टा ओन्टा। ओन्टा लेकिन मस्जिद बहुत बढ़िया कमचका रहचा। हाँ, जोल्हर। हाँ, तो एक अट्टी खाली अक्कुन रहचा मला, नमूना खाली का? एक कलर गुट्ठी नंजका रहचा ये बढ़िया से। बंदरा है। कहाँ, कहाँ? अरे। तो देख लेते हैं। अरे बाहरी तो भी तेरा सकता। छोटू सर, एसकन का हड़बड़ा। ए, गुचा। और एम अत्रा ती कुद्दर की चइल बरचकम फिर एक बार रिटर्न। और अब एम काला गे डहरारो। ए, अत्रा इत्रा अमके काला, दसन गुचा। हाँ, अत्रा इत्रा कानम मल्ला, ठीक रई, सोझा सन गुचा। डांस मला, अब काना रई। हैं? होरमर गे उपसन उतार की, जार की, और ग्रुप फोटो बस मंजा केरा ओन्टा खाली। अच्छा, तो सारा सन मेनक लगे, मतलब, ऐसा ही जाग लगे। हाँ। अच्छा, इजा होरमर। अब फोटो उठना दे। ऐरी बेरी 4 बजे बुधु बेलूर कुड़िया अंड़सकम केरकम। एरा ओंगदर इदा की मेन गेट एम उल्ला कोरआ हेलरका रअदम। तो पैरी ये 4 बजआ हेलरकी रई और एम होरमर इसन अंड़सकम केरकम। तो वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना चाड़ बुझुरके संगी बगरो। होरमा ख़द्दारिन रोहतासगढ़ कुत्ता होचका रहचकम, मिनिमम बआ ओंगदर नीम 80 झना खली ख़द्दर, 100 झना खली ख़द्दर रहचर। बिसन गेच्छा वीडियो एरा गे धइन।